सेंट्रल इलेक्शन सेल तश्कील इलेक्शन के हवाले से, और सेंट्रल इलेक्शन सेल के अंदर हाँ 7 मेंबरान हैं, जिसमें से हम 4 आपके सामने हाजिर हैं। और बैरिस्टर आमिर साहब हैं, हमारे पुराने पार्टी के फाउंडर मेंबर। चौधरी लतीफ़ अकबर साहब हैं, नज़ीर दोषी साहब को आप सब जानते हैं। मज़ीद लतीफ़ भूसा साहब इस वक्त तशरीफ़ नहीं ला सके, बाहर के रुखसाना ज़ुबैरी साहिबा हैं और लाल बख्शो साहब हैं। ये 7 मेंबर्स का हमारा इलेक्शन सेल है, और हमको ये जिम्मेदारी दी गई है कि जो पार्टी की इंतखाबी मुहिम चल रही है उसमें हम पार्टी की मदद करें, उम्मीदवारों की मदद करें। और परसों से इस सेल ने कराची में काम शुरू किया था। आज मैं यहाँ इस्लामाबाद में हाजिर हूँ, क्योंकि जो हमारे सेल के मेंबरान यहाँ पे हैं उनके साथ बातचीत की है। तो मीटिंग इस वक्त हमारी चल रही है, बहुत सी चीज़ें कर चुके हैं। इसके बाद फिर आपसे ये गुफ्तगू होने के बाद फिर हम लोग बैठेंगे। अब इसमें जो सबसे बड़ी बात है वो ये है कि सेल ये महसूस करता है कि सियासत को पीछे की तरफ धकेला जा रहा है। जिस वक्त पाकिस्तान पीपल्स पार्टी बनी थी 1967 में, तो अयूब खान के गवर्नर जो जनरल मूसा थे, उन्होंने तंज किया था कि इस पार्टी में सिर्फ ठेले वाले, टांगे वाले, मजदूर, ये तालिब इल्म जो हर जगह नारे लगाते रहते हैं, ये हैं, और कोई नोटेबल आदमी, कोई बड़ा आदमी इसमें शामिल नहीं है। तो शहीद भुट्टो ने भरपूर जवाब दिया था और कहा था कि हम ये बताना चाहते हैं कि यही तांगे वाले, यही ठेले वाले, यही ईंटें उठाने वाले, खड्डे खोदने वाले इस मुल्क के मालिक हैं। और आज मेरे ख्याल से फिर हमें इस प्रोग्राम को, इस बात को दोहराने की ज़रूरत है, क्योंकि एक फ़िज़ा बनी हुई है जी, इलेक्टेबल इधर से उधर चले गए, उधर से उधर चले गए, उसमें उनके इतने आदमी शोर हुए, और जी आपके पास इलेक्टेबल नहीं है, इस किस्म की बात की जाती है। तो मैं सिर्फ इतना कहना चाहता हूँ कि ये इलेक्टेबल्स पहले मिलिट्री डिक्टेटर की गोद में बैठे रहे और मुल्क को लूटते रहे, फिर मियाँ साहब के साथ जाके ये मुल्क को लूटते रहे, और अब क्योंकि इनको ये यकीन दिलाया गया है तीसरी जमात की तरफ से कि जनाब एस्टेब्लिशमेंट हमें सपोर्ट कर रहा है और अफवाज पाकिस्तान हमें सपोर्ट कर रही है, जैसा कि उनकी सियासत रही है कि इदारों को हमेशा सियासत के अंदर घसीटते हैं और दिखाते हैं कि इदारे हमारे साथ हैं, और इस तरीके से लोगों को खींचते हैं। तो वो इलेक्टेबल सारे के सारे जाके उस तीसरी सियासत, तीसरी पार्टी के अंदर बैठ गए। मैं सिर्फ ये बात कहना चाहता हूँ कि मकामी तौर पे बाअसर लोग हमारी पार्टी में भी हैं, लेकिन वो लोग हैं जिन्होंने आमरीतों का मुकाबला किया है, जो हर बुरे वक्त में हमारे साथ खड़े रहे हैं, जो जेलों में गए हैं, और जिनके साथ मुसलसल नाइंसाफ़ी होती रही है, लेकिन पार्टी के साथ खड़े रहे। ये लोग ना अपनी जमातों के वफादार होते, ना आवाम के लिए कोई प्रोग्राम इनके पास होता है, ना मुल्क के लिए कोई प्रोग्राम इनके पास होता है। इनकी सियासत तमाम की तमाम अपनी ज़ात और अपने ख़ानदान के महवर के गिर्द घूमती है। पाकिस्तान पीपल्स पार्टी की सियासत गरीब आवाम के गिर्द घूमती है। पाकिस्तान पीपल्स पार्टी की सियासत इस मुल्क को, इसका खोया हुआ मुकाम दिलाने के सामने हमारी कोशिश होगी सेल की, और इस कोशिश में मैं आप सबका ताउन चाहूँगा कि ये जो गालम गलोच की सियासत हो रही है, ये जो बुरा भला कहने की, इल्ज़ाम तराशी की सियासत हो रही है, जिसकी कोई हद है ना हिसाब, इसको तर्क करके इशूज़ की सियासत की जाए। यानी चैनल पे मुझसे कहा गया कि जी आपके यहाँ ये हो रहा है, ये हो रहा है। मैंने कहा जी उससे ज़्यादा हो रहा है, ये बताइए सर्कुलर डेप्थ क्यों हुआ और सर्कुलर डेप्थ के बारे में क्या करें। यानी हम इश्यूज़ की तरफ ले जाएं, और जो ये हमारा सेंट्रल इलेक्शन सेल कायम किया गया है, इसकी भरपूर कोशिश यही होगी कि सियासत को ज़ातियात और ये जो गालम गलोच ब्रिकेट बनी हुई है, इससे हटा के इश्यूज़ के ऊपर लाए जाए, वो इश्यूज़ के जो आवाम के
اور ہمارے چیئرمین مینیفیسٹو کا اعلان کریں گے، اور مجھے یقین ہے کہ آپ اسے ایک انقلابی مینیفیسٹو پائیں گے، وہ جس کا کہ محور اور مرکز عوام اور ملک، اور میں آپ سے بالکل عرض کرنا چاہتا ہوں کہ یہ ایک انقلابی مینیفیسٹو ہوگا، اور یہ ہمارا جو الیکشن سیل ہے اس مینیفیسٹو کے پوائنٹس کو مختصر کر کے اور یہ آپ کو بھیجتا رہے گا اور تمام اس میں جاتے رہیں گے۔ میں ساتھ ہی یہ بھی کہنا چاہتا ہوں کہ دھاندلی کا آغاز ہو گیا۔ آپ میں سے بہت سو کو پتہ ہوگا جو جھگڑا ہوا تھا 25ویں آئینی امینڈمنٹ پہ، اور ہم پہ الزام لگایا گیا تھا، اور خاص طور سے مجھ پہ، کیونکہ میں پارٹی کا لیڈر تھا سینٹ میں، کہ آپ نے بل روکا ہے اور آپ الیکشنز کو ڈیلے کرنا چاہتے ہیں مردم شماری کے مسئلے۔ ہم نے پورا ایگریمنٹ سائن کیا تمام پارٹیوں نے۔ محترم شاہد خاقان عباسی صاحب کی صدارت میں میٹنگ ہوئی، اس معاہدے پہ سب سے اوپر راجہ ظفر الحق صاحب کے دستخط ہیں، سب سے نیچے اس میں میرے دستخط ہیں۔ حکومت اس معاہدے سے پھر گئی۔ آبادی کا درست نہ ہونا یہ دھاندلی کا آغاز تھا، اور پھر انہوں نے کہا کہ جی ہم حلقہ بندی کریں گے۔ حلقہ بندیاں کی گئی ہیں الیکشن کمیشن کی طرف سے۔ سندھ میں نہ ایک سیٹ زیادہ ہوئی نہ ایک سیٹ کم ہوئی، حلقے بدل دیے گئے۔ جہاں جہاں بھی پیپلز پارٹی کا ووٹ تھا اس کو تقسیم کیا گیا، اور مجھے بڑے افسوس کے ساتھ کہنا پڑتا ہے، بلکہ ایک روزنامے نے پوری اینالیسس چھاپی ہر کانسٹیٹوئنسی کی۔ مسٹر جسٹس افتخار چودھری نے اس زمانے میں ایک حکم کیا تھا کہ کراچی میں حلقہ بندی ایسے کی جائے کہ اس میں ہر زبان بولنے والے حلقے میں شامل ہوں۔ اس وقت کراچی میں جو الیکشن کمیشن نے حلقہ بندی کی ہے وہ نسلی بنیاد کے اوپر اور زبان کی بنیاد پر اور آبادی کو تقسیم کرنے کی کوشش کی۔ جو سیکشن 20 کے لوازمات ہیں کہ جو بڑی سڑکیں شاہراہیں ہیں جو نیچرل بیریئرز ہیں وہ کانسٹیٹوئنسیز کی باؤنڈری بنیں گی۔ شاہراہ فیصل کو 3 جگہ سے کراس کیا گیا۔ اس طریقے سے یہ تمام چیزیں ہوئی ہیں، اور اس کے بعد آج سب سے بڑی زیادتی یہ ہوئی ہے کہ الیکشن کمیشن کے 7 مئی کے واضح آرڈر کے باوجود، جس میں یہ اب میں تو حلقہ بندی کے مسئلے پہ صرف یہ کہتا ہوں کہ پرانی حلقیاں بندیاں تھیں، ان کو رکھا جاتا۔ سندھ کے اندر کیوں آپ نے ٹچ کیا؟ ہاں اگر کوئی شکایت آتی کہ سیکشن 20 کی پابندی نہیں آتی ہوئی ہے تو الیکشن کمیشن مجاز تھا، اس کو دیکھ لیتا، لیکن اپنی طرف سے یہ کر دینا، اس سے جھگڑا بڑھ رہا ہے۔ پھر محترم شہباز شریف وہاں تشریف لے گئے ہیں، اور انہوں نے جو کانسٹیٹوئنسی سلیکٹ کی ہے وہاں جگہ جگہ قلعہ الطاف کے بورڈ لگے ہوئے ہیں۔ بلدیہ کا علاقہ، سعید آباد کا علاقہ جو دہشت گردوں کا علاقہ تھا، اب آپ خود اس سے نتائج نکال سکتے ہیں کہ معاملات کس طرف کو جا رہے ہیں۔ اور میں تمام لا انفورسنگ ایجنسیز سے کہنا چاہتا ہوں کہ تشدد اور جمہوریت ساتھ ساتھ نہیں چل سکتے۔ آپ کو تشدد کو ہر حال کے اندر روکنا ہوگا۔ پاکستان پیپلز پارٹی تشدد کو روکنا چاہتی ہے، سیاست کو ذاتیات سے پاک کرنا چاہتی ہے۔ آپ نے دیکھا ہوگا، مجھے تو خیر لوگ کہتے ہیں بڑا نرم زبان ہوں، نرم لہجہ ہے یہ، لیکن پاکستان پیپلز پارٹی کا کوئی بھی ٹیلی ویژن پہ آنے والا ذاتیات پہ حملہ نہیں کرتا، اور ہماری پالیسی یہی ہے کہ ذاتیات پہ بات نہ ہو، ایشوز پہ بات ہو۔ ہم نے کراچی کے اندر بھی میٹنگیں اپنے سیل کی ہیں، ہم نے آج یہاں پہ میٹنگ کی ہے سیل کی، اور ہمارا جو اصل ڈائریکشن ہے وہ یہ ہے کہ ہم ایک ذاتیات کی سیاست کو ایشوز کی سیاست کی طرف لائیں، اور جو سیاست کا معیار گرایا جا رہا ہے اور جو عوامی شعور کو نیچے لایا جا رہا ہے اس کو ہم پھر لائیں اور اوپر لے کے جائیں۔ اور ہم ہمارے شکایات کے سیل بن گئے ہیں، ہمارے لیگل سیل بن گئے ہیں۔ محترم چیئرمین صاحب نے ہمیں اجازت دی ہے کہ ہم تمام صوبوں کے اندر، تمام بڑے شہروں میں، بڑے مقامات پہ اس سیل کی ہم شاخیں قائم کریں تاکہ وہ رابطے میں رہیں۔ ہمارا جو الیکٹرانک ڈیٹا ہے کراچی کے اندر، اس میں 25 لاکھ ممبرس کے قوائف وہاں پہ ہیں،
और सिर्फ एक मैसेज पे वो हर जगह जाता है। और मैं आप के तवज्जुह से पाकिस्तान पीपल्स पार्टी के हर कारकुन से ये कहना चाहता हूँ, उनसे कहना चाहता हूँ जो उम्मीदवार इस वक्त आगे आ रहे हैं कि मोहतरम बिलावल भुट्टो सरदारी का कायम करदा ये सेल 24 घंटे काम कर रहा है और जो भी मसले मसाइल हैं उनसे निपटने के लिए तैयार है और उनको मुख्तलिफ इशूज़ के ऊपर जो पार्टी का मौक़िफ़ है, जो मंशूर के अंदर चीज़ें आई हैं, हम मुसलसल सप्लाई करते रहेंगे और वो हम आपको भी सबको देते रहेंगे ताकि हम असिस्ट कर सकें, हम आपसे जो ताउन कर सकें आपके साथ। ये असल इशूज़ जो इस मुल्क को है वो क्या है। चौधरी साहब, आप कुछ कहना चाहेंगे? हम वो लोग हैं कि जिनको सज़ा पहले होती है, केस बाद में कराया जाता है, तहकीकात बाद में होती है, उसके बाद केस चलाया जाता है। 10-10 साल 11-11 साल जेल में रखने के बाद हमसे कहा जाता है कि जनाब आप पे तो कोई केस साबित नहीं हुआ, अब आप सदर पाकिस्तान बन जाए। तो वो जो 10-11 साल जेल में रहे और जिन लोगों ने जेल में डाला, तो आखिर उनसे भी कोई पूछने वाला है या नहीं? हम हर अदालत का सामना करने को तैयार हैं, लेकिन आप मसावी सलूक करें। अगर एक तरफ आप ये कहते हैं कि एक आदमी आ रहा है, जा रहा है, उसके बेटे जो है वो केस अदालत से भी भाग गए और उसको वीआईपी ट्रीटमेंट दिया जा रहा है, दूसरी तरफ आप पहले जेल में डाल दें। डॉक्टर आसिम के साथ क्या हुआ कि उन्होंने पहले जेल में डाल दिया। तो ये जो दोहरे मेयार हैं उन पे हम एहतजाज करते हैं और हम ये कहते हैं कि फैसला पहले ना किया जाए, जेल में पहले ना डाला जाए। आप केस सुनिए, तहकीकात कीजिए, उसके बाद अगर कोई चीज़ साबित होती है